ये उत्सव, ये रेला, ये मेला पोरा तिहार के आय। ग्राम छतौद म ये दूसर बछर आय, जब गांव में पोरा तिहार के रैली निकले हे। हव, छत्तीसगढ़ महतारी अपन आन बान शान के संग, पूरा वैभव के संग गांव गली म किंदरथे अउ संघरत जाथे महतारी बहिनी मन। काबर कि पोरा हमर मान सम्मान अउ स्वाभिमान के तिहार ए। ये दिन अपन अपन ससुरार ले दीदी बहिनी मन अपन मइके में आए रहिथे अउ मइके के मया, ठेठरी खुरमी के पकवान अउ गांव में सखी सहेली मन ले मिले के सोर। छत्तीसगढ़ के नंदावत तीज परंपरा मन ला संरक्षित करे खातिर छत्तीसगढ़िया क्रांति सेना लगातार बूता करत हे। इही क्रम म छत्तीसगढ़िया क्रांति सेना तिल्दा खंड के सेनानी मन गांव छतौद म हर बछर महतारी बहिनी मन के सोर, संदेश, एक दूसर के दुख पीरा, उछाह ला बइठ के जाने बर अउ पोरा पटके के तिहार ला वैश्विक करे खातिर, एकर एक पहचान बनाए खातिर जुरियाथे, सकलाथे अउ एक मंच ले छत्तीसगढ़ के तीज परंपरा मन ला आगू बढ़ाए के प्रण लेथे। गांव के महतारी गुड़ी म सब्बो संगी साथी सेनानी मन महतारी के आराधना घलो करथें, वंदन घलो करथें। ये रेला, ये मेला गांव भर म किंदरथे अउ किंदरे के संगे संग घर घर ले महतारी बहिनी मन एमन संघरथे अउ सब्बो झन संघर के पूरा एक रेला बन के एक मेला स्थल म सकलाथे, जिहां महतारी चौरा म पोरा पटके के परंपरा ला निर्वहन करे जाथे। छत्तीसगढ़िया क्रांति सेना एक अइसे गैर राजनीतिक संगठन, जेन अपन प्रदेश के भाखा, चिन्हारी, संस्कृति, तीज परंपरा अउ मनखे के मान सम्मान बर लड़े मरे के माद्दा रखथे। गांव गांव म छत्तीसगढ़िया क्रांति सेना के सेनानी मन अपन परंपरा ला, अपन भाखा ला संउहत करत हे, सिरजावत हे, संरक्षित करत हे। गड़वा बाजा के सोर के संग राउत नाचा के कुहकी पारत पहाटिया मन अतका जोर शोर ले छत्तीसगढ़ महतारी के कोरा म किंदरत हे कि उन बतावत हे कि ये कोरा कोरा मात्र नो हे, ये आय खजाना, जल जंगल जमीन के खजाना, जेकर संरक्षण हर छत्तीसगढ़िया के कर्तव्य आय। आवव, अपन ये खजाना ला, छत्तीसगढ़ महतारी के कोरा ला संरक्षित करे के प्रण लेवन। जोहार करन छत्तीसगढ़ के माटी ला, अपन तीज तिहार ला संउहत करे के, स्थापित करे के किरिया खावन। गांव भर ल किंदरे के बाद रैली के रेला महतारी चौरा म पहुंचिस अउ महतारी वंदना के बाद शुरू होइस पोरा पटके के क्रम। महतारी बहिनी मन पोरा म गुलगुल भजिया, ठेठरी अउ खुरमी जोर के लाए रहिन, जेला खाए के, स्वाद लेके, कलेवा चखे के घलो मजा ये जगह सेनानी भाई मन के संगे संग दीदी बहिनी महतारी भांचा भांची मन सब्बो झन लीन। जोहार करिन छत्तीसगढ़ महतारी ला, तिहार मनाइन अपन माटी के। कोनो समाज जब शोषण के पीरा झेलथे, अपन आत्मा ला दबे कुचले महसूस करथे, तब एक गोहार, एक जबर गोहार आत्मा ले फूट परथे। अउ इही जोहार के नाम हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना। आज छत्तीसगढ़िया क्रांति सेना अपन सबो डार खांद सहित माटी महतारी के सेवा म लगे हे। भाखा के, संस्कृति के जोहार करत हे, गोहार पारत हे। छत्तीसगढ़ म छत्तीसगढ़ियावाद के अलख जगावत हे, अपन तीज तिहार ला जियाए के, नंदाए ले बचाए के उदिम म दिन रात जुरे हे।